कहो का हाल बा। एगो और वीडियो लेके आप लोग के सामने हम प्रस्तुत भइल बानी। जितना गावे वाला भोजपुरिया बाड़ा सब भोजपुरी में एकदम माई बहन कह दिला बाड़ा सब। ओकनी के लाइन पर लिया खातिर एगो और वीडियो बनाओ तनी। एगो के प्यार दुलार आशीर्वाद दी जा। छतिया बरतिया दबा दी हलस, रतिया बरतिया दबा दी हलस। ए बरात में का करे गइली हो? बराती में जे त यूपी बिहार के लइका छोड़े वाला हुआ सो। अब तो दवाइए के छोड़ देला बड़ा सो। जा ले जाकर राउटी में तरह के बराबर नहीं खसो कइले। जब हैंगा देखइबू तो दवाला के बात बा तार सब को दियो सो। राजा के समान छो इंच के बाटे, तारा राजा के समान 6 इंच के बाटे। एक बार और कहू राजा के समान 6 इंच के बाटे। ये भौजी तारा सोइया के समान 6 इंच के होखे चाहे 9 इंच के होखे, उ तोहरे रोके के बा। देखियो भाईवा को मार मत दे हड़ा है कि तार उहे फट जाओ। बेलेला सैया पलंग पर सुता के रोटी ढोड़ी पर बेले, सैया पलंग पर सुता के ढोड़ी रोटी पर बेले। तो ये भौजी तार सैया तारा ढोड़ी पर रोटी बेलता। देखियो कहीं बेलानवा छटक के कहीं और ही मत चल जा, ना तो फट जाई। अरे ढोड़ी बागे वैसा तो होई कैसा, ढोड़ी बाटे यही सोन तो हऊ होई कैसन। तो ए बुलेट भैया, ए भैया जी तू बड़ा यही सोन तो तहार गाड़ कैसन हुई तन तू अपनो बता दे। तो ढोड़ी बाटे ऐसन तो हऊ होई कैसन। देखे तो सामान भले ले लो कितनो पैसा, देखे तो सामान भले ले लो कितनो पैसा। तो ए भैया जी तब तू अपन गाड़ दिखा दो आ ले लो तू कितनो पैसा। बता दो इहो तू कि कितना तू पैसा लेबो। हिती चुकी बिया एक हेते हेते बा तो देखई में छोट बिया लेकिन घाव गंभीर करेली। छोट डेहरी बहुत अनाज रखेला। एक 3 टाइम 3 टाइम केरा चावतिया वो हरी छाप ते ना हेते तो होई तो कैके होई। हाँ तो भाई लोग कैसन लागल है वीडियो? ई रोस्ट वीडियो केहू दिल पनाली, ये मजाक भइल खाली आप लोग के हंसावे खातिर। अगर वीडियो अच्छा लागल होई तो एगो लाइक आ सब्सक्राइब आ एगो कमेंट वाला जरूर करब जा। वीडियो कैसा लागल हो तबे हमारा मनोबल बढ़ी। फिर मिलेंगे एक लेटेस्ट वीडियो के साथ, तब तक के लिए वाह।